नमस्कार दर्शक बंधुगण आज मुझे ये वीडियो करी आपने भी पोस्टाल आपने आरडी स्कीम ओपन करने चाहते सहित आपने टंका आप डबल करने चाहते मुझे आपको संपूर्ण डिटेल कहि आपने केमी पोस्ट ऑफिस आरडी स्कीम ओपन करेंगे सहित आप टंका को केमी डबल करेंगे मु आपको ये वीडियो डिटेल कहि तो वीडियो को स्किप न करके आपने प्रथम शेष देखो आपने सबकि जापर चलतु डेरी नक वीडियो को स्टार्ट कर नौ तो आपने देखते आपण आखि सामने लाइव रे मुझे देखे नौ पोस्ट ऑफिस आरडी स्कीम तो आपणकर योजनार नाम होगा आपणकर पोस्ट ऑफिस आरडी स्कीम तो आपने 5000 जमार मिल 3.5 लक्ष तो आपको जब 5000 टंका आपने जमा कर आपको 3,50,000 टंकार टंका मिल कहुच्छी स्कीम कर धनी जदि आपने गरीब अच्छा आपको ये स्कीम करदेव धनी तो आपने केमी धनी हो पारे मुझे आपको ये वीडियो डिटेल कहि चलतु स्टार्ट कर नौ तो देखिपे पोस्ट ऑफिस यही दमदार आरडी योजन एक छोट नवेश करूँ एवं बहुत लाभ पातु तो आपने केमी नवेश करेंगे ये स्कीम ना होगा आपंकर आरडी योजना तो यही योजन आपको छोट नवेश करने कहुच्छी सहित छोट नवेश करके भल लाभ पाइपर बोली कहुच्छी सहित कौन कहगला यही योजनार संपूर्ण बरणी एवं आपण किपरि सहजरे आपणकर टंका वृद्धि करेंगे एठारे जानतु तो आपने केमी योजना विषय आपने अधिक केमी बरणी जानवे तो आपने केमी सहजरे आपंकर टंका को वृद्धि करेंगे आपने सब ये वीडियो डिटेल जापर तो वीडियो को स्किप करेंगे ना वीडियो को प्रथम शेष देखो आपण बहुत बड़ गुरुत्वपूर्ण वीडियो अटे चलतु स्टार्ट कर नौ पोस्ट ऑफिस आरडी योजना 2025 हूँ भारतीय डाक विभाग द्वारा परिचालित एवं विश्वस्त निवेश विकल्प तो आपने तो समस्त जानते आपने आपणकर गवर्नमेंट को आपने केते भरोसा कर तो समस्त जानते गवर्नमेंट द्वारा परिचालित आपने पोस्ट ऑफिस तो जानते आपणकर गवर्नमेंट द्वारा परिचालित एवं विश्वस्त निवेश विकल्प तो आपने जमी सहारा किसी भी देखु नी बुझु नी आपने सहारा निवेश करते आपने सहारा आपको बुड़े देला तो सेमती आपणकर पोस्ट ऑफिस रे केबे भी सेमती हेब ना कहीं पोस्ट ऑफिस हूँ आपणकर गवर्नमेंट स्कीम तो गवर्नमेंट जहाँ भी आपने योजना लागू करेंगे आपंकर टंका केबे भी बुड़े ना मुझे ग्यारंटी 101% ग्यारंटी सह कही नौ आपंकर टंका केबे भी बुड़े ना तो आपने निवेश जदि करने चाहते आपने आरडी स्कीम निवेश करूँ आउ पोस्टाल निवेश करूँ आपंकर टंका सेफ रंका आपंकर डबल हो पार चलतु कही नौ यह विशेषकर से उपकृत जो मैंने नियमित संचय करने एवं सुरक्षित लाभ अर्जन करने योजना भावती जदि आपने भी आपने टंका को संचय करने चाहते कि आपने सुरक्षित भाव में आपने टंका अर्जन करने चाहते आपंकर आरडी स्कीम हूँ आपंकर बेस्ट योजना आपने ये निवेश करते कहुच्छी सहित कौन रही मुझे कही नौ यही योजन तो मुझे कही नौ यही योजन नवेशकों को प्रति मासर एक निर्दिष्ट राशि जमा करने पड़ो तो आपने जदि निवेश थे तो आपको प्रत्येक मासरे एक निर्दिष्ट राशि आपको जमा करने पड़ो बोली कहुच्छी जहाँ उपरे 5 वर्ष पर सुध मिल तो आपने 5 वर्ष पर सुध मिल बोली कहुच्छी तो आपने निर्दिष्ट राशि आपने जमा करेंगे जमा कलापर आपको कौन दिज्व 5 वर्ष पर आपको सुध मिल बोली कहुच्छी आपंकर 5 वर्ष जाए आपको शुद्ध इंटरेस्ट मिल बोली कहुच्छी तापर कौन कहला पोस्ट ऑफिस आरडी योजना से एक उत्तम विकल्प जो मैंने अल्प परिमाण में निवेश आरंभ कर निश्चित रिटर्न पाइबा चाहते तो आपने जदि रिटर्न पाइबा चाहते तो आपने पोस्ट ऑफिस रे निवेश करी आरडी स्कीम रे आपने रिटर्न पाइबा चाहते आपने सुनिश्चित भाव में यही आरडी स्कीम को ओपन करके आपने आरडी स्कीम रे निवेश करूँ आपंकर टंका डबल होदी आपने 5,000 टंका डिपोजिट कर आपको 3,50,000 टंका देखा मिल जाए कहुच्छी सहित कौन रही है मुझे कही नौ ग्यारंटी रोचे देखते सरकारी ग्यारंटी एठार आपंकर आकर्षणीय सुधार एवं सरल प्रक्रिया को यह संचयकारी आदर्श करें तो आप देखते सरकार ग्यारंटी रहा तो आपंकर आउ सहारा परी जमी बेसरकारी सहारा आप तो जानते सहारा समस्त टंका को डुबे नहीं तो सेमती केबे भी हम ना आपंकर सरकार ग्यारंटी रहा यही पोस्टाल आपंकर निवेश कले किसी भी टंका आपंकर बुड़ब ना सहित जदि आपण एक सुरक्षित निवेश खोजुंट तेबे पोस्ट ऑफिस आरडी योजना आपणाई एक भल विकल्प हो पारे जदि आपने भी निवेश करने चाहते आपंकर पोस्ट ऑफिस आरडी स्कीम हूँ एक भल विकल्प बोली कहुच्छी सहित कौन रही मुझे कही नौ तो पोस्ट ऑफिस आरडी योजना 2025 मुख्य
ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଗୁଡ଼ିକ କ'ଣ ରହିଛି। ତ ମୁଖ୍ୟ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଗୁଡ଼ିକ କ'ଣ ରହିଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଡିଟେଲରେ କହି ନେଉଛି। ତ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି କହିବି, ତ ଭିଡ଼ିଓକୁ ଆପଣମାନେ ସ୍କିପ୍ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣମାନେ ସବୁକିଛି ଜାଣିପାରିବେ। ତ ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ ଆର୍ଡି ସ୍କିମ୍ 2025ର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ହେଉଛି ଏହାର ଭଲ ସୁଧହାର, ଯାହା ବର୍ତ୍ତମାନ ବାର୍ଷିକ 6.7% ଆପଣଙ୍କୁ ଦେଉଛି। ଏବେ ଆପଣଙ୍କୁ ସୁଧହାର କେତେ ଦେବ? ବାର୍ଷିକ ସୁଧହାର ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ଆନୁଆଲ୍ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ରହୁଛି 6.7% ରହୁଛି। ତ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ରହୁଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହି ନେଉଛି। ଏହି ସୁଧହାର ତ୍ରୈମାସିକ ଆଧାରରେ ବୃଦ୍ଧି ପାଇଥାଏ। ତ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏହି ସୁଧହାର କେମିତି ବୃଦ୍ଧି ପାଇଥାଏ? 3 ମାସ ପରେ ଏହି ସୁଧହାର ବୃଦ୍ଧି ପାଇଥାଏ ବୋଲି କୁହାଯାଉଛି, ଯାହା ନିବେଶକମାନଙ୍କୁ ସେମାନଙ୍କ ନିବେଶ ଉପରେ ଅଧିକ ଲାଭ ଦେଇଥାଏ। କ୍ଲିଅର୍ ହେଲେ? ଆପଣ ଯଦି ନିବେଶକ ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ନିବେଶକମାନଙ୍କୁ ଅଧିକ ଲାଭ ଦେଇଥାଏ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଏହି ଯୋଜନା ମାତ୍ର 100 ଟଙ୍କାରେ ମାସିକ କିସ୍ତି ସହିତ ଆରମ୍ଭ କରାଯାଇପାରିବ। ତ ଆପଣମାନେ ବି ମାସକୁ 100 ଟଙ୍କା ଦେଇକି ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଡିପୋଜିଟ୍ କରିପାରିବେ। ତା ସହିତ ଯାହା ଏହାକୁ ଛୋଟ ନିବେଶକ ପାଇଁ ମଧ୍ୟ ବହୁତ ଲାଭଦାୟକ ଅଟେ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଅଧିକ ଟଙ୍କା ନାହିଁ ତାହେଲେ ଆପଣମାନେ ପୋଷ୍ଟାଲରେ ଆର୍ଡି ସ୍କିମ୍ ଓପନ୍ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣମାନେ ଆର୍ଡି ସ୍କିମ୍ରେ ନିବେଶ କରିପାରିବେ, ବହୁତ କମ୍ରୁ କମ୍ ଟଙ୍କାରେ ଆପଣମାନେ କିସ୍ତି ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଦେଇପାରିବେ। ତ ଆପଣମାନେ ନିବେଶ କେତେ ଟଙ୍କାରୁ କରିପାରିବେ? ଆପଣଙ୍କ ନିବେଶ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯାଉଛି ଆପଣମାନେ 100 ଟଙ୍କାରୁ ଆପଣଙ୍କ ନିବେଶ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯାଉଛି। ଯଦି ଆପଣମାନେ ଛୋଟ ନିବେଶକ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ବଡ଼ ଲାଭଦାୟକ ହୋଇଥାଇପାରେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ତ ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ ଆର୍ଡି ଆକାଉଣ୍ଟ କ'ଣ? ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଥମେ କହି ନେଉଛି। ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଡି ଆକାଉଣ୍ଟ ନଥିବ ତାହେଲେ ଆପଣମାନେ ଆର୍ଡି ସ୍କିମ୍ ଓପନ୍ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ପ୍ରଥମେ ଆର୍ଡି ଆକାଉଣ୍ଟକୁ ଓପନ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତ ଆର୍ଡି ଆକାଉଣ୍ଟ କ'ଣ ରହିଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହି ନେଉଛି। ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ ଆର୍ଡି ଯୋଜନା 2025 ହେଉଛି ଏକ ସରକାରୀ ସମର୍ଥିତ ସଞ୍ଚୟ ଯୋଜନା, ଯେଉଁଥିରେ ନିବେଶକମାନେ ପ୍ରତି ମାସରେ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପରିମାଣ ଜମା କରନ୍ତି ଏବଂ 5 ବର୍ଷ ପରେ ସେମାନେ ଏକାଥରେ ପରିପକ୍ୱତା ରାଶି ପାଆନ୍ତି। ଏବଂ ସେହି ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଲାଭଦାୟକ ଯେଉଁମାନେ ଭବିଷ୍ୟତରେ ଅଳ୍ପ ପରିମାଣରେ ସଞ୍ଚୟ କରି ବଡ଼ ପରିମାଣ ଟଙ୍କା ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ତ ଏଇ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କର ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ର ଆର୍ଡି ଆକାଉଣ୍ଟ କ'ଣ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହି ନେଉଛି। ଏଇ ଆର୍ଡି ଆକାଉଣ୍ଟ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର 2025 ହେଉଛି ଏକ ସରକାରୀ ସମର୍ଥିତ ସଞ୍ଚୟ ଯୋଜନା, ଯେଉଁଥିରେ ନିବେଶକମାନେ ପ୍ରତି ମାସରେ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପରିମାଣ ଜମା କରନ୍ତି ଏବଂ 5 ବର୍ଷ ପରେ ସେମାନେ ଏକାଥରେ ପରିପକ୍ୱତା ଲାଭ ପାଇପାରିଥାନ୍ତି ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ତ ଏହି ଯୋଜନା କେଉଁ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ଲାଭ? ଯେଉଁମାନେ କମ୍ ଟଙ୍କାରେ ନିବେଶ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଏଇ ଯେଉଁ ଆର୍ଡି ସ୍କିମ୍ ହେଉଛି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ବେଷ୍ଟ ଟୁ ବେଷ୍ଟ। ତ ଆପଣମାନେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛି ଆପଣମାନେ ଅଲଗା କୌଣସି ବେସରକାରୀ ଆପଣଙ୍କର ନିବେଶ କରିବା ଅପେକ୍ଷା ଆପଣମାନେ ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ର ଆପଣଙ୍କ ଆର୍ଡି ସ୍କିମ୍ରେ ନିବେଶ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଲାଭ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିଯିବ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ର ଆର୍ଡିର ମୁଖ୍ୟ ଲାଭ କ'ଣ? ମୁଖ୍ୟ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହି ନେଉଛି। ତ ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ ଆର୍ଡି ଯୋଜନା ହେଉଛି ଏକ ସୁରକ୍ଷିତ ଏବଂ ଲାଭଦାୟକ ନିବେଶ ବିକଳ୍ପ, ଯାହାର ସୁଧହାର ବାର୍ଷିକ 6.7%, ଯାହାକୁ ମାତ୍ର 100ର ମାସିକ ଜମା ସହିତ ଆରମ୍ଭ କରାଯାଇପାରିବ। ତ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ। ତ ଆପଣଙ୍କର ଆନୁଆଲ୍ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ହୋଇଗଲା 6.7%। ତା ସହିତ ଆପଣମାନେ କେତେ ଟଙ୍କାରୁ ନିବେଶ କରିପାରିବେ? ଆପଣମାନେ 100 ଟଙ୍କାରୁ ନିବେଶ କରିପାରିବେ। ତା ସହିତ ଏହି ଯୋଜନା କେବଳ ନିୟମିତ ସଞ୍ଚୟ ଅଭ୍ୟାସ ବିକଶିତ କରେ ନାହିଁ, ବରଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସରକାରୀ ସୁରକ୍ଷା ମଧ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। ତ ଆପଣମାନେ ଭାବୁଥିବେ ଯେ ଯେମିତି ସାହାରା କାଣ୍ଡ କଲା ସେମିତି ହେବନି। ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହି ନେଉଛି, ସାହାରା ଯେମିତି ବେସରକାରୀ କାମ କଲା ସେମିତି ଏଠାରେ ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କର ସରକାରୀ ଗ୍ୟାରେଣ୍ଟେଡ଼ ଦେଉଛି, ତ ଆପଣଙ୍କର କିଛି ବି ନିବେଶ ଆପଣଙ୍କର ବୁଡ଼ିବ ନାହିଁ। ତ ଆପଣଙ୍କ ସବୁ ଟଙ୍କା ସେଫ୍ ରହିବ। ତ ଆପଣମାନେ ଏଇଥିରେ ନିବେଶ କରନ୍ତୁ। ତା ସହିତ କ'ଣ ରହିଛି? ଏହି ଆକାଉଣ୍ଟଟି ଯେକୌଣସି ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ରେ ସହଜରେ ଖୋଲାଯାଇପାରିବ। ତ ଆପଣମାନେ କେମିତି ଓପନ୍ କରିବେ? ତ ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ରେ ଆପଣମାନେ ସହଜରେ ଖୋଲିପାରିବେ ଏବଂ ଆକାଉଣ୍ଟଧାରୀଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହେଲେ ନୋମିନିଙ୍କ ପାଇଁ ରାଶି ପାଇବାର ସୁବିଧା ମଧ୍ୟ ଉପଲବ୍ଧ। ଯଦି ଆପଣମାନେ ଆକାଉଣ୍ଟ ଓପନ୍ କରୁଛନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଏଠାରେ ଆପଣଙ୍କର ଅସୁବିଧା ହେଉଛି କିମ୍ବା ଆପଣମାନେ କୌଣସି ଆପଣଙ୍କର ଯଦି ଅସ୍ତାବକାଳୀନ ଯଦି ଆପଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଘଟୁଛି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ନୋମିନିକୁ ଆପଣଙ୍କ ସିଧାସଳଖ ଟଙ୍କା ଯେତେ ବି ଆପଣଙ୍କ ରାଶି ନିବେଶ କରୁଥିବ ଆପଣଙ୍କ ଟଙ୍କା ନୋମିନି ସିଧା ପାଇଯିବେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଏହା ସହିତ ଜମା ପରିମାଣର 50% ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଋଣ ମଧ୍ୟ ମିଳିପାରିବ ଏବଂ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଗୋଟିଏ ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ରୁ ଅନ୍ୟ ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍କୁ ସ୍ଥାନାନ୍ତର ମଧ୍ୟ କରାଯାଇପାରିବ। ଯଦି ଆପଣମାନେ ଏଠାରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହି ନେଉଛି ସିଧାସଳଖ, ଯଦି ଆପଣମାନେ କ'ଣ କୁହାଗଲା ଯେ ଯଦି ଆପଣମାନେ ଏହି ଆକାଉଣ୍ଟ କେମିତି ଖୋଲିବେ, ଆପଣମାନେ ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍ରେ ଖୋଲିପାରିବେ। ତା ସହିତ ଯଦି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଅକାରଣବଶତଃ ଯଦି ଆପଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯାଉଛି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ନୋମିନି ଯିଏ ବି ଥିବ ତାଙ୍କୁ ଟଙ୍କା ମିଳିଯିବ। ତ ଆପଣମାନେ କ'ଣ କରିପାରିବେ? ଏଇଥିରେ ଆପଣମାନେ 50%ର ଋଣ ମଧ୍ୟ ନେଇପାରିବେ। ତା ସହିତ ଯଦି ଆପଣମାନେ କୌଣସି ଆପଣମାନେ ଜବ୍ କରୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଅଲଗା ଜାଗାକୁ ଆପଣଙ୍କ ଯଦି ଟ୍ରାନ୍ସଫର୍ ହେଉଛି ତ ସେଇ ଜାଗାରେ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ପୋଷ୍ଟ ଆପଣମାନେ ସେଇ ଅଫିସ୍କୁ ସ୍ଥାନାନ୍ତର କରିପାରିବେ। ମାନେ ଆପଣଙ୍କ ଆର୍ଡି ସ୍କିମ୍କୁ ଗୋଟେ ଜାଗାରୁ ଅନ୍ୟ ଜାଗାକୁ ମଧ୍ୟ ସ୍ଥାନାନ୍ତର କରିପାରିବେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ତ କ୍ଲିଅର୍ ହେଲେ? ତା ସହିତ
किए एक आरडी अकाउंट खोली पारिबे मु आपको कहि नउची आरडी अकाउंट खोलिया पई सर्वनिम्न बयस 10 वर्ष हेबा उचित एवं केवल भारतीय नागरिक माने एही योजना लाभ उठाई पारिबे। तो क्यों माने ओपन कर पारिबे जदि आपनकर बयस सीमा 10 वर्ष अछि किंबा आपने भारतीय नागरिक अछंती ताहाले आपने एही योजनार लाभ उठाई पारिबे। एही अकाउंट जणे व्यक्ति किंबा सर्वाधिक 3 जण वयस्क मिलित अकाउंट भाबरे खोला पारिबो। तो आपन जदि चाहउछंती आरडी स्कीम खोलिया पई ताहाले आपने आपणकर बापा माँ आप खोली पारे कि आपण निजे ही खोली पारे। तो क्लीयर है आरडी अकाउंट खोलिया आवश्यक डॉक्यूमेंट। तो आपणकर जो आरडी अकाउंट खोलिया चाहूँ आपणकर आवश्यक डॉक्यूमेंट कौन लगे मुझे कही नौची। तो आरडी अकाउंट ओपन करने आपणकर परिचय प्रमाणपत्र तो यथा आपणकर आधार कार्ड होगला तापर आपणकर पान कार्ड होगला तापर आपणकर पासपोर्ट होगला तापर आपणकर ठिकाना प्रमाणपत्र होगला तापर आपणकर सांप्रतिक पासपोर्ट आकार फोटोग्राफ होगला तापर आपणकर आवश्यक हेले नामांकन फॉर्म दाखल करने बाध्यतामूलक। तो आपणकर यही सब डॉक्यूमेंट लगे। तो डॉक्यूमेंट रे आपणकर परिचय आपणकर आइडेंटिटी सर्टिफिकेट तापर आपणकर आधार कार्ड तापर आपणकर पान कार्ड तापर आपणकर पासपोर्ट तापर आपणकर ठिकाना प्रमाणपत्र तापर आपणकर सांप्रतिक पासपोर्ट आकार फोटोग्राफ एवं आवश्यक हेले नामांकन फॉर्म दाखल करने पड़ो बोली कहुच्छी। ता सहित एठे आपणकर पोस्ट ऑफिस आरडी अकाउंट किपरि खोलिबे। तो आपने किपरि खोलिबे मु आपनको कहि नउची आपणक निकटस्थ पोस्ट ऑफिस को जातु एवं आरडी अकाउंट खोलिया फॉर्म पूरण करूँ। तो आपने कौन करेंगे आपणक निकटस्थ पोस्टाल को जी सेठर एक फॉर्म आने आरडी खोलिया एक फॉर्म आने। तो आपणकर आवश्यक डॉक्यूमेंट दाखल करूँ एवं सर्वनिम्न 100 प्रथम किस्ती जमा करूँ। आपने केमी जमा करेंगे 100 टଙ୍କା जमा कलापर आपणकर ओपन हो बोली कहुच्छी। समस्त प्रक्रिया समाप्त होगापर आपण एवं पासबुक पाइबे जो आपणकर जमा एवं सुध विवरणी रेकर्ड कर। तो आपणकर जमा और सुध विवरणी रेकर्ड कर सुध गणना एवं परिपक्वता परिमाण केते आपन केमिति देखा जिवो मु आपन को कहि नउची। पोस्ट ऑफिस रे आरडी रो सुध त्रैमासिक चक्रवृद्धि आधार में जोड़ा जाए। तो आपन 3 मासरे बढ़ियो बोली कहुच्छी। ता सहित उदाहरण स्वरूप जदि आपन प्रति मासरे 1000 टଙ୍କା निवेश करती तेबे 5 वर्ष पर आपन प्राय एठे आपनकर एठे देखिबार मुझे कही नौ 69,920 टଙ୍କା पाइबे जो 9,920 सुध अंतर्भुक्त हो। जदि आपन प्रति मासरे 5,000 जमा करती तेबे 5 वर्ष पर आपको 3,50,000 टଙ୍କା परिपक्वता राशि पाइबे बोली कहुच्छी। जदि आपने मुझे कही नौ जदि आपने 1000 टଙ୍କା प्रति मासरे आपने निवेश करती ताहले आपको केते टଙ୍କା देखा मिल 69,920 टଙ୍କା देखा मिल 5 वर्ष पर। जदि आपने एठे प्रति मासरे 5,000 टଙ୍କା जमा करती ताहले आपको 5 वर्ष पर एठे 3,50,000 टଙ୍କା परिपक्वता मिलियो बोली कहुच्छी। तो आपने क्लीयर हो पारे आपने सब जानीपारे ए टू जेड मुझे सब डिटेल कही। जब आपको भिडियो भल लगे तो आपने भिडियो को लाइक करेंगे चैनल आपने नुआ आसते चैनल को सब्सक्राइब करदे एमतीका नुआ नुआ भिडियो सबुठ आगे पाइबा। भिडियो भल लगे भिडियो को आपंकर सांगसाथी को शेयर करूँ। भिडियो मुझे एंड करना। जय जगन्नाथ।